ए टुई, डबल बैटरी सिंगल पावर, तोर कन दिमाग नहीं हे ना, तो तोर दिमाग ला मत चला, समझ गेस नहीं? जन जन का नारा है, रोपा एक सहारा है। हाँ, त गाँव वाला मन सुना, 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 कान ला खोल के अउ दांत ला निपोर के सुना। हमर गाँव के होनहार युवा भाई बहिनी मन बर रोजगार के अवसर प्राप्त करे बर रोपा प्रशिक्षण केंद्र के स्थापना करे गे हे, जेमा आप मन ला 1 महीना के ट्रेनिंग प्लस झिल्ली मोरा प्लस फुटहा धमेला, एक मुठा पेरा जूरी बांधे बर दे जाही। अउ रोपा लगाए बर सिखाए जाही। त जेन जेन टूरा टूरी प्रशिक्षण लेना चाहत हे, ओ मन 1-1 किलो पताल धर के एडमिशन लेहत जाहो हो। हाय, मजा आ गे। रोपा लगाए बर घलो प्रशिक्षण देवत हे आजकल तो। मजा आ गे। चल या, जाबो का रोपा लगाए बर? मोला तो रोपा लगाए नहीं आते या, मैं कैसे करहूँ? आई भोकवी टूरी, अभी नहीं सुने हस या? आई, रोपा लगाए बर प्रशिक्षण देवत हे। चलो जाबो उही के प्रशिक्षण ले बर। ओकर बाद ना रोपा लगाए जाना हे अउ फुल पैसा कमाना हे। हाँ, तहु मन कहाँ कहाँ के प्रशिक्षण के चोचला में पड़े हो या? हमर घर के डोकरी दाई हा आज तक कभू प्रशिक्षण नहीं ले हे रोपा लगाए बर, अउ तुमन हा प्रशिक्षण लेके रोपा लगाहू। ए टुई, डबल बैटरी सिंगल पावर, तोर कन दिमाग नहीं हे ना, तो तोर दिमाग ला मत चला, समझ गेस नहीं? जे मन हा ये प्रशिक्षण ला चलावत हे, ओ मन हा भोकवा थोड़ी ना होही या, कुछु ना कुछु तो फायदा होही, तेकरे सेती ओ मन हा प्रशिक्षण ला चलावत हे। हमन हा जाबो या प्रशिक्षण ले बर, देखबे ना, कुछ ना कुछ तो नया सिखाही। हाँ, तेहू बने कहत हस, महू जाहूँ या महू हा। आई, ले या, महू जाहूँ, महू जाहूँ। ए का ए बे, आजकल तो साले पैसा कमाए बर कुछ भी। मैं हा तो साले कभू बाप पुरखा में रोपा लगाए बर प्रशिक्षण देवत हे कहिके नहीं सुने रहे हूँ, लेकिन आज पहली बार सुने भाई रे। चल बे, ये सब नया नया पैसा कमाए चोचला बस हरे, साले कुछ सिखाए उखाए नहीं, ओकर ले अच्छा ते इसने जा ना बे, सब ला सीख देबे। अबे भोको, हमर गांव में सिखावत हे अउ हमन हा सीखे नहीं जाबो रे, ऐसे हो नहीं सके। साले जाए लगही बे, उहाँ देखबो कैसे सिखाथे ते। चल बे, अब ऐसे गई बीते दिन आ गे हे रे, जेमा हमन ला रोपा लगाए बर प्रशिक्षण ग्रहण करे लगही। अबे साले हो, तुमन नहीं जानो बे, नया नया टेक्नोलॉजी आ गे हे आजकल रोपा लगाए बर। ओकरे होही तैसे लागथे बे, एक बार जाके देखना चाहिए कैसे होथे तेला। हाँ, केहे बर तो बने कहत हस बे तहूँ हा। चल ना, चल ना, जाके देखथन साले ला। हाँ, तो चलो ना तबे, मैं हा कब रोकत हूँ। कैसे गा, का करत हस? हैं, अकेला अकेला बैठे हस? तो साले, एक ठा कुर्सी में चार पांच झन बैठी बे। मैं हा बता तोर काम ला, तोर काय काम हे? ए बे, हांका ला सुने रहेन, तुही मन परवा हो तेला, तिही ला सुन के आत हन एडमिशन ले बर। चल, हमर मन के एडमिशन ले। हाँ, त बेटा हो, तुमन एडमिशन फीस ला जानत हो नहीं रे, 1 किलो टमाटर। वाह, कैसे कथस गा? हमन तो पताल सुने रहेन। अबे साले, टमाटर अउ पताल काय हरे बे? एके थारे का रे? नो हरे गा, पताल छत्तीसगढ़ी हे अउ टमाटर हिंदी हरे। चल, चल बे, तुहर मन के नाम ला बताओ। मोर नाम हरे तोरई, झन खाबे मुरई, नहीं तो पादा डरबे। मोर नाम हरे भोको, खो खो में एक्सपर्ट आदमी। अरे अउ, अउ। मोर नाम हरे लक्की, बाजू में हाबे आटा चक्की। अउ मोर नाम हरे छेदी, तेहा झन करबे मोर अनदेखी। अउ तेहा बे, तेहा कोन हरस? मैं हा सुकालू के भाई दुकालू। हाँ, त चल बे, सब कोई 1-1 किलो टमाटर जमा करो, तुहर मन के एडमिशन हो जाही। ये देखा। हाँ, त काली बिहनिया तुमन ला खेत में पहुंच जाना है। वाह सर, तेहा तो का का सिखाही तेला बताए च नहीं हस गा। हमन ला बता ना, तभे जानबो का का सीखबो तेला। तुमन ला न गुड्डू हो, थरहा खने बर, जूरी बांधे बर अउ रोपा लगाए बर, ये सब ला सिखाए जाही। हाँ, त काली बिहनिया मस्त खा पी के टन टना टन टन प्रशिक्षण केंद्र में पहुंच जाना है अउ रोपा लगाए के प्रशिक्षण ला प्राप्त करना है। हाँ। बतावा हमन हा, तुहर मन के काय काम हवे? वाह, कैसे करथन गा तहूँ हा? हमन हा सुने हन तुमन हा रोपा पानी बर प्रशिक्षण देवत हो कहिके, तेकरे एडमिशन बर तो आहन गा। हाँ, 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 चलो, चलो, एडमिशन लेना है त तुहर मन के नाव ला बताओ। मोर नाव हवे बिलवी, एकर नाव हवे छुटकी, ओकर नाव हवे भुरवी, अउ एकर नाव हवे दतली। हाँ, त मैं हा तुहर मन के सब कोई के नाव ला लिख दे हूँ, अउ तुमन ला काली बिहनिया ला आना है भैया। हाँ, त कति कर आना है गा? तुमन ला इहिंचे आना है, ओकर बाद मैं हा तुमन ला खेत डहान लेगहूँ प्रशिक्षण दे बर। हाँ, ले चल, ठीक है, ठीक है, बन जाही। हाँ, त लेवा तुमन जाओ। हाँ, हाँ। अरे टूरा हो, सबो कोई आहो नहीं रे? हाँ, एक झन ला छोड़ के सबो कोई आहन। ले चल ठीक है। अउ टूरी मन में सबो कोई आहो नहीं रे? हाँ, आहन, आहन। हाँ, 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 आहन। हाँ, त चलो, थरहा खने के शुरू करो। तेहा तो कुछु नहीं बता हस गा, थरहा ल कैसे खनना है कहिके। तेहा थरहा खने सिखोबे तभे तो सीखबो गा। हाँ, त मोर डहान ला सुनो, थरहा ला बने चमचमा के मुठा भर धरो अउ खींचो। हाँ, हाँ, हाँ। ए, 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 तिया, आ, ए, ए, मुठा भर धरो अउ खींचो। आ। अबे लक्की, मोर तो थरहा हा नी उखनत बे, कैसे उखानथस रे तेहा? बने खपखपा के धर ना रे। बने खपखपा के धरे हों गा। तिरा, तिरा, ए थरहा कइसे होगे रे? तिराते नइ हे भाई। अरे कइसे होगे रे गुड्डू हो? बने तिरो ना रे। ए साले हा कुर्सी में बइठ के तिरो तिरो कहाथे, आके सिखाथे कइसे खनना हे कहिके, साले खेत में खुसरना न खुसराना, चुपचाप बइठे ऐश आराम से। ए तनी आ ना बे, सिखो ना, साले ऐश आराम से बइठे हस कुर्सी में। अबे तैं जब बइठे बइठे बतात हों ना रे मैं, बने ढंग से सुन अउ खन। कइसे खनों गा? मोर सक तो खनातेच नइ हे। ए टूरी हो, तुंहर मन के का हाल चाल? तुमन ह कइसे नइ खनत हो? चलो तहू मन खनो। हाव, हाव गा, हाव, हाव, खनते हन, खनते हन। खना जा, खना जा, खना जा, थरहा खना जा। चल लगा के हईसा, भूसा खाए भईसा। कइसे हाबे थरहा ह, खनाते नइ हे दई। ए गा प्रशिक्षण वाला, हमर मन के थरहा ह खनाते नइ हे गा। बने ढंग से बता भाई, थरहा खने के तरीका ला। अरे नोनी हो, तुमन अभी पहिली पहिली बार करत हो, तेकर सेती हरे। अभी धीरे धीरे सीखहू नहीं, तहां तुमन ह जान डरहू। अइसे गा? हाँ, खनाइस गा। खना गे, खना गे, खना गे। आय दई, मोरो सक खना गे। हाँ, हाँ, गुड, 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 सीखत हो, सीखत हो। अबे साले लकी, बने जल्दी खन ना बे थरहा ला, देख ना टूरी मन ह कइसे खन डरिस। तेहा कोन से मार तीर मार डरे बे? तहू ह त नइ खन सकत हस। हाँ, चल, चल बे, खन, खन। ए, खना गे रे, खना गे, खना गे। हाँ, अब थरहा खना गे, त देखत काला हो बे? चलो जूरी बांधो। हाँ, त बता ना गा, जूरी कइसे बांधना हे? हाव गा, बता ना, जूरी कइसे बांधना हे? एक ठक लंबा वाला पेरा ला धरो अउ थरहा के बीच ला बांधो कस के। हाव, हाव, ए दे, ए दे, बंधा गे, बंधा गे। हाँ, त चलो, अब तुमन ह थरहा खने ल सीख गे हो अउ थरहा बांधे ल सीख गे हो, त अब चल रोपा लगाए बर सिखोथों। हाव, हाव। हाँ, अब तुंहर मन के प्रशिक्षण के आगे हे मेन टाइम। अब तुमन ला रोपा ला कइसे लगाना हे, मैं ह बतात हों। ए डहान ला देखू बे, सबो कोई ध्यान से रे। टूरी मन घलो देखू ए डहान ला। सबले पहिली एक मुठा थरहा ला अपन हाथ में रखना हे। ओकर बाद मोर जइसे नीचे झुक के ए थरहा ला इसने खोंच देना हे। कइसे, सबो कोई ला समझ आइस नहीं, कइसे करना हे तेला? हाँ, हाँ, आगे, आगे, कइसे रे? हाँ, हाँ, आगे, आगे। हमू मन ला आगे, कइसे? हाँ, त चलो तो, चलो तो लगा के दिखा मोला। ए, ए, लग जा, ए दे लग गे। ए दे, ए दे, देख तो, देख तो, कइसे लगे? हाँ, गुड, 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 सीख गे, सीख गे। अउ बाकी मन ह कइसे नइ लगा हो रे? बने लगाओ। ए देख मोरो ला, कइसे लगे हे, देख तो। हाँ, हाँ, बने लगे हे नोनी, बने लगे हे। ए दे गा, मोरो ह लग गे, देख तो कइसे दिखत हे। हाँ, हाँ, तोरो बने दिखत हे, तोरो बने दिखत हे। ए दे गा, मोरो ह लग गे, दिखत हे। हाव, हाव बे, दिखत हे तोरो ह। हाँ, त ले चल ठीक हे, अब तुमन ह सब कोई सीख गे हो रोपा लगाए ला, त ए खेत ला पूरा कंप्लीट करके देवा। मैं ह संझा कुन आहूँ, तब तक ले खेत ह पूरा कंप्लीट रोपा लग जाना चाहिए। कइसे? हाव गा, तेह टेंशन मत ले, हमन ह पूरा रोपा लगा देबो, पूरा कंप्लीट कर देबो, ते ओकर टेंशन मत ले। हाँ, त ले चल ठीक हे, त मैं जावत हूँ। हाव, बिंदास हो जा। अच्छा बनाओ रे टूरा टूरी मन ला, रोपा प्रशिक्षण के नाम ले, रोपा घलो लग गे अउ पइसा दे घलो नी लागिस हे। ए मजा आ गे रे, मोर खेत ह पूरा रोपा लग जही। अच्छा बनाओ रे, एकदम हे टूरा टूरी मन भोकवा भोकवी हे, हे मजा आ गे।